जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन के संग मा नीरज। खबर छत्तीसा के शुरुआत करबो। कोंडागांव जिला के फरसगांव विकासखंड मुख्यालय ले महज 30 ले 40 किलोमीटर दूरिहा ग्राम बंजोड़ा के प्राथमिक शाला कुम्हारपारा छोटे बंजोड़ा म पदस्थ शिक्षक के शराब के नशा म स्कूल आए के शिकायत ग्रामीण मन के द्वारा मिलत रहिस। जब मीडिया टीम ह वास्तविकता जाने बर प्राथमिक शाला कुम्हारपारा छोटे बंजोड़ा पहुंचिस, त शिक्षक ह नशा म अतना धुत रहिस के नशा के हालत म कैमरा के सामने भी नइ घबराइस। शराब पिए हंव कहिके खुद स्वीकारिस। जब स्कूली बच्चा मन ले पूछे गइस, त रोज स्कूल म शराब के नशा म आए के बात कहिन। स्कूल के अंदर अउ स्कूल मेन गेट म गिरत पड़त विद्यालय पहुंचथे, जिहां अक्सर शराब के नशा म धुत होके आथे। प्राइमरी स्कूल कुम्हारपारा छोटे बंजोड़ा म पदस्थ शिक्षक चरण मरकाम जब भी स्कूल आथे, त शराब के नशा म शिक्षक ह असामाजिक तत्व होए के कारण बच्चा मन ह डर के साया म रहिथे। अच्छा। एक कब था, मैं झूठ नहीं बोल रहा हूँ, अपने स्कूल के बारे में। एक ईसी है या बीईओ है, उनके माध्यम से ये खबर हम तक नहीं पहुंची थी। आपके माध्यम से जानकारी मिलने के बाद मैं अभी ऑलरेडी आपके समक्ष ही फ़ोन से सारी जानकारी प्राप्त किया हूँ और इसके जो दारू पीकर विद्यालय आने की बात है, इसके लिए हमने बीईओ को एक पत्र जारी करके इसका पूरी जांच करवाने के बाद और संबंधित शिक्षक के विरुद्ध कार्रवाई की जाएगी। और अभी फ़िलहाल हम इसको नोटिस जारी करके इसकी जांच करवाएंगे।